प्रणाम जय भोजपुरी। आशा करता नहीं आप लोग बहुत बढ़िया हो। खमजा लेके हाजिर बने आप लोग के बीच में भोजपुरी के दो नया गाना पावर स्टार पवन सिंह के गाना सैया मिलल लड़कैया जी भैया और खेसारी लाल यादव जी के गाना कलकत्तावा के लड़की। दोनों गाना के डीप में रिव्यू आप लोग बतावे जाए। एक एक छोट बात बताई, एक एक बड़ बात बताई, का सही बा का गलत बा वो बताई। जौन गलत हुई खुल के बोलम आ जौन सही हुई ओकर जम के तारीफ करम। तो शुरू कर जाओ रिव्यू के सिलसिला। ओकरा पहले आप लोग से रिक्वेस्ट बा के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए हमरा के जहां कहीं देखत रही जा। और ये गाना के रिएक्शन जौन बानू ब्लॉक हो चुकल बाटे, हो सकता ब्लॉग खुल जाई तो रिलीज भी हो जाई, लेकिन इससे पहले आप लोग जीजी तिवारी में ही रिव्यू डालत है ना, तो आप लोग को बीएफसी न्यूज ना तो बीएफसी न्यूज भोजपुरी पे आप लोग के ई रिव्यू देखे के मिलेला। लेकिन जीजी तिवारी जी अपन ऑफिशियल चैनल पे ही डाल रहल बानी। का है कि इसे रिव्यू से आप लोग को चीज पता चल पावे और कम्युनिटी में भी पोस्ट शेयर कर दिले बानी कि हम फेसबुक और इंस्टाग्राम पे जौन बा रिएक्शन डाल दिले बानी। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक भी दे दिले बानी, आप लोग देखी जा। पवन सिंह और खेसारी लाल यादव जी के दोनों गाना के रिएक्शन रिव्यू लेके आप लोग के बीच में हाजिर बानी। सबसे पहले बात कर लिया जाओ कलकत्तावा के लड़की खेसारी लाल यादव जी के नया गाना जौन बा। ये गाना के रिव्यू डिटेल में बात करे से पहले एक गाना के डिटेल आप लोग हम बता दी कि गाना के जो लिखले बाड़े सोनू संगम जी लिखले बाड़े और म्यूजिक श्याम सुंदर जी देले बाड़े। खुशी कक्कड़ खेसारी लाल यादव जी के साथे गईले बाड़ी और फीचरिंग शिवानी सिंह निशा कइले बाड़ी। शिवानी सिंह निशा लिखल बाटे। वैसे तो में दू गो हीरोइन बालो, एगो कलकत्ता के लड़की के रूप में लौकत और एगो नॉर्मल लौकत रही जो खेसारी लाल यादव जी के बीबी के रोल में बाड़ी। अब शिवानी सिंह लिखल बा और निशा लिखल बा। हो सकता दोनों आदमी के अलग अलग नाम बा, अलग अलग ही लिखल बा। वीडियो सुशांत सिंह कुमार चंदन डायरेक्शन के लिए बड़े कोरियोग्राफर के नाम नहीं थे, वैसे नाम रही तो भैया तने हम आपके शिकायत ही करती। ठीक बा, काहे के देखी भैया गाना अब तक गाना जितना आ रहल बाटे से खेसारी लाल यादव जी के क्वालिटी आ रहल बा, लेकिन वो क्वालिटी आ रहल बाटे 2020-21 वो जमाना में जो ना होत रही। भोजपुरी के नया जमाना आ चुकल बा। स्टैंडर्ड क्वालिटी वेराइटी पब्लिक के लागे लागल बा। शुरू में बुराई करते हैं, जो कमी बा बता देते हैं, देखिए सीधे बात बा। अब आप लोग के भी पता बा कि गाना कब तक कितना अच्छा गाना बा, इतना अच्छा गाना के लिरिक्स अच्छा बा। खुशी कक्कड़ इतना बढ़िया गईले बाड़ी, खेसारी लाल यादव जी इतना बढ़िया डांस कइले बाड़े, कॉमेडी में कइले बाड़े, जौन ओकर खासियत हो के में कॉमिक मतलब बंगाली जी बोलले बाड़े में कितना अच्छा लागत है सब चीज। लेकिन आजकल सब मायने रखत है भैया। आजकल ये नहीं है कि आपके अंदर जो टैलेंट बा वह देखा के पब्लिक के ठग के निकल जाए। चाहे आपके फैंसी हो के ठीक है, एक बार दो बार देख लिया, लेकिन देखिए भैया शेयर करे में तब मजा आवेला। चाहे वो व्हाट्सएप पे कमेंट में गालियों न आवेला, तो तुम्हें भी तो होता, सवाल भी तो लोग पूछल जाला, तो फैंस के भी मन एकदम कचोट के रह जाता, कुछ कर नहीं पाता। क्या खेसारी लाल यादव जी क्वालिटी बना क्वांटिटी पे काम करता रहे। उनका टीम खेसारी लाल यादव जी सब कोई के समझे के पड़ी कि आपके कंपटीशन पवन सिंह से हो रहा बा। और पवन सिंह के गाना के भी रिव्यू हम बताई। शब्द नहीं हमरा भैया, हम लिस्ट लिख के रखले बानी। पवन सिंह के गाना खातिर लिस्ट लिखले बानी। ये गाना के तो हमारा माइंड में आ चुका है जो चीज बोले के बाद। हाँ, पिछले कुल गानन से बताई मैं बड़ाई करम पहले वो चीज कर दे। कोरियोग्राफी खेसारी लाल यादव जी जब दूसरा का अंतर में पहले का अंतर में ठुमका मारल बड़े, जहां तक बढ़िया डांस करले बड़ा सीधे, तो इधर वो फास्ट चलता रहे। हाँ, बैकग्राउंड डांसर लोग अलग दुनिया में चलता लोग, पीछे बैकग्राउंड डांसर भरल बा, लेकिन केहू के मतलब ना केहू हेने देखा था केहू ना। तो ये चीज आजकल मायने रखे लगा। आप खेसारी लाल यादव जी पवन सिंह संग अभी कंपेयर हो रहा बा। नीलकमल सिंह कलू इस जोन अभी नया स्टार वालों जे लोग जे अभी सिंगिंग में नाम कमैले वालों, अभी तो सुपर स्टार तो सिर्फ पवन सिंह खेसारी लाल दो ही आदमी के नाम पर बाटे। जी भाई सच्चाई बाटे, बाकी लोग सिंगर हलो स्टार सिंगर हलो, लेकिन सुपर स्टार पवन सिंह खेसारी लाल। तो पवन सिंह के स्टैंडर्ड का बा, कितना ऑडियो उनकर जो गाना के बाद सुने में उतना अच्छा नहीं खेला, लेकिन वीडियो में कितना जान डाल दिया गया बा। धनिया में पनिया कुछ गाना खास परफॉर्मेंस नहीं खे कइले, गाना के सुने में भी उतना मस्त नहीं खे, मतलब वो नहीं खे जानदा, लेकिन वीडियो के क्वालिटी देखी का बा। तो गाना भले फ्लॉप होके चाहे जौन होके क्वालिटी दे रहा उनका से आपके कंपेयर करे के बा, तो आपके भी वेराइटी म्यूजिक पे काम करे, पूरी वीडियो पे काम करे। आप जो गाना में ड्रेस पहनता नहीं, खेसारी लाल यादव जी के जो गाना में ड्रेस बा लो क्वालिटी के लग रहा बा। पवन सिंह के जो गाना के ड्रेस हो रहा बा स्टैंडर्ड बा। हम कंपेयर नहीं कर, कंपेयर ऐसे करे के पड़ता, चीज के समझे के पड़ता। ठीक बा, हमारे में कोनो मकसद नहीं है हाथ जोड़ के बा आप लोग के दिल दुखावल, चाहे चोट पहुंचावल, चाहे केहू के नीचा देखावल, हमारा बिल्कुल मकसद नहीं है। जो सच बा वो बता रहा बानी। तो कुछ कमी बा कि काम करे के पड़ी खेसारी लाल यादव जी का स्टैंडर्ड मैचिंग करे खातिर वेराइटी पे काम करे के पड़ी, क्वालिटी पे काम करे के पड़ी।
बाकी बड़ाई के बात करें तो गाना बहुत अच्छा लगता। काला काताबा के लईकी, मतलब ये लाइन बार बार सुने के मन करता। अब बार बार सुनला के साथ रिएक्शन को देखम जा तो देखिए कि ए से बार बार मन करता कि जो सिग्नेचर स्टेप खेसारी लाल यादव जी और हीरोइन जोन बड़ी क्या नाम दूगो नाम दियो कंफ्यूज बनी कितना सुंदर लागत रही। हीरोइन बड़ी सुघर लागत रही, बहुत मस्त लागत रही, बहुत अच्छा लागत रही। लेकिन जो कलकत्ता के लड़की वाला रोल कइले बड़ी उतनी अलग दुनिया का लागत रही, उतनी मिजाज हिलावत रही। क्या कि में जो उनको लुक बा, सेक्सी लुक बा, हॉट, मतलब देखिए खेसारी लाल यादव जी के पिछले 2-3 गाना के हम रिएक्शन रिव्यू करते नहीं तो मैं नोट कहीं है कि थोड़ा हॉट वाला तड़का डाले की कोशिश करत रहे खेसारी लाल यादव जी। पति पत्नी के भी गाना आ रहल बाटे और खेसारी लाल यादव जी के गाना जौन बा भरल बाटे, क्वालिटी भी, लोकेशन भी अच्छा लाग रहल बा, सब बात क्या कहनी सब अच्छा लाग रहा है। बहुत कुछ कइले बाटे लेकिन स्टैंडर्ड मैच नहीं के हो, उधर वैरायटी में वो मैच नहीं के हो पाओ। इधर मार हिजा खा जाता नु कि पवन सिंह भी वैसा के करता नहीं हो वैसा तो लागे, लेकिन ना एक आदमी कहां काम कर रहा बा, एक आदमी कहां काम कर रहा बा, ई बात हो जाता। गाना बहुत सुने मस्त बा, लिरिक्स मस्त बा, म्यूजिक श्याम सुंदर जी भी बहुत दिले बड़े, लिरिक्स भी जे लिखले बड़े, डायरेक्टर साहब भी बहुत बढ़िया काम केले बड़े। सबसे जोन पिछले गानन के शिकायत रहे के में खेसारी लाल यादव जी अलग अलग ड्रेस में भी लोकत रहे, हीरोइन जोन साड़ी पहनले बड़ी, आहा कोई को साड़ी बढ़िया बढ़िया बा, कोई हमनी के बहिन लोग के पसंद आई, जब हमनी के चाची भाभी जे भी देखत आ सबके पसंद आई, गाना में अच्छा लगा था। बहुत बढ़िया हीरोइन के रोल लगा। खेसारी लाल यादव जो बंगाली बोलने बड़े हाँ मजा होता, बार बार सुने पड़ता। अब तक हम गाना के 10 साल सुन ले बनी, ठीक है, ऐसे जल्दी सुन ले, हेडफोन लगा के सुनते नहीं। वो खुशी कक्कड़ वाला लाइन बहुत अच्छा लगा, खुशी कक्कड़ का गायकी कइले बड़ी और खेसारी लाल यादव जी के रोल जो कॉमिक ऊपर टाइम होला, बोलबाजी जो कर रहा बड़े, अपना पति संग नोक झोंक कर रहा बड़े, मजा आ रहा सुने में, देखे में। हमारे वीडियो इंटरटेनिंग बा, वीडियो खाली नहीं, आपके वीडियो बोर नहीं करो, शुरू से लास्ट तक आपके एंटरटेन दे रहा बा। हम खाली कंपेयर करनी है, ऊपर नीचे दिखावे खातिर, बाकी वीडियो ऐसे प्ले करके हमरो देखे में अच्छा लगता, सुने में अच्छा लगता। अगर हम दिमाग ना लगाएं, सिर्फ दिल लगाएं, और दिल ऐसे लगाता कि गाना का ऑडियो अच्छा लगता, सुने में अच्छा लगता। गाना जैसे मैटर बा, टॉपिक बा, जबरदस्त बा, बस उतने बा, टॉप बा। एक गाना के भी अगर स्टार लेवल पर बात करियो तो 3.5 स्टार हम दे दे, ज्यादा ना 3.5 स्टार दे दे। उतने पिछले 3.5 स्टार इसे दे दम। ये गाना अच्छा लगा तो सुने में भी, देखे में कुछ खराबी नहीं के, बस हम क्या करने स्टैंडर्ड और वैरायटी और लेवल जो मैच हो रहा आपके कंपैरिजन जहां सब नीलकमल, आपके नीलकमल सिंह चाहे कोलू सब की कंपटीशन नहीं है, आपके कंपेयर पवन सिंह से बाटे, तो लेवल के काम करे के पड़ी। ई बात भइला, आप लोग जरूर हमरा बात से सहमत बन जा, का बन जा जरूर बताइए जा। बाकी हाथ जोड़ के विनती बा, कैसे कुछ बुरा माने, हमार कुछ पर्सनल राय ना रहे, जो चीज बा ओकरे हम रखनी है। चलिए अब दूसरा का रिव्यू, गजब गजब बवाल गजब, मतलब आपके बताई के रिएक्शन आप लोग देखम जा, रिएक्शन इंस्टाग्राम फेसबुक पर डाल देले, मैंने यूट्यूब पे ब्लॉग बाटे खुल जाई, यूट्यूब पे भी देखे के मिल जाई, लेकिन गजब गजब सब्सक्राइब भी करम जा। मतलब का कहल जो पवन सिंह के जो नायका गाना आइल बा, सैया मिलल लड़कैया, रीमेक तो है लेकिन रीमेक के भी अलग नया अंदाज में पेश कर देबेले, लेकिन गाना के व्यू बहुत कम गइल बा। काहे को रीजन बताइम जा, हमरा जहां तक लागत है गाना देखने सुनिया, गाना के ऑडियो जन मानो पब्लिक के, मतलब पब्लिक और ऑडियो में मिलान नहीं हो पाओ। पहले बताइए दी बुराइए उनियो कोई नहीं है में पहले जो कमी लागता, जो ज्यादा कमी नहीं, बस ये लागता कि ऑडियो तनी सुने में ज्यादा ध्यान लगाता, जबान पे नहीं चढ़ पाओ तो सब जल्दी याद नहीं पढ़ पाओ। सैया मिलल लड़कैया, हाय मैं का करी, आतना में शब्द डालल बा, इससे हमारा लगता गाना व्यूज कम गइल बा। और पिछला भी गाना धनिया में पनिया के भी यह हाल रहे, हम बोलते रही, लेकिन दोनों ही गाना के वीडियो, वो गाना तो कहबे कर नहीं कि पहला बार ऐसा फिल्म के भी गाना, लेकिन ये वीडियो के कहे के महाराज गजब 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 बवाल। रिएक्शन हम बहुत कम होला जब हम चुप हो जानी, आता ना कुछ एक सीन में आता ना कुछ दिखावा जाता, हम देखही में रह गई, देखही में रह गई, रिएक्शन पार हो गए। रिएक्शन आप लोग जरूर देखी जा, बाकी रिव्यू लेके बैठल बानी, बस ये लागल है कि गाना चल भी सकता ना हो चल सकता, लेकिन पवन सिंह की बात माने के पड़ी। बात ई बात देखी पवन सिंह पिछले दिन गैप ले ले, वो बीच में अचानक से पब्लिक के परेशान भइला, फैन भी आवाज उठावे लगल है, तो हमारा लगा तनु कि पवन सिंह जल्दी जल्दी में सिलेक्शन कर ले बड़े जौने तौने, ऐसे गाना तनी उतना वो एक जोश नहीं है सुनला में, सिर्फ ऑडियो की हम बात करते हैं, गाना के सुनला में लिरिक्स होके म्यूजिक जबरदस्त, वीडियो सब, खाली लिरिक्स जोन बा गाना के, गाना जोन बा वो मतलब उतना पब्लिक के दिल में खींचत नहीं है। बाकी अब समय जाने, अभी तो आजे रिलीज भेलो, हम कहबो ना करम, आप लोग अलगे दुनिया बा, आप लोग कब का हिट करम जा, इंस्टा पे का हिट हो सकता, रील में अंतरा हो सकता हिट बा। देखिए हमरा अब तक 2-3 को हाली गाना देख लेनी, सुन लेनी, लेकिन गाना अब तक जबान पर नहीं के चलते, एक भी शब्द याद नहीं के पावत, का याद आवता तो
गाना के जौन अंतरा में जौन पुरान का धुन धुन कितना बढ़िया उठेला। भोजपुरी एकदम देहाती ठेठ जौन देहाती भोजपुरी पारंपरिक कहल जाला जौन गावल जा रहल बा, जलेबी रसगुल्ला मिली कैसे तो धुनावा पर बाजल बा, उ चीज और तनी याद आवत हो नहीं आवत के, मतलब मिला जुला के जबरदस्त बा, कुछ यूनिक बा। एक सब गाना के बारे में मतलब नहीं, सब कुछ नया कुछ यूनिक। ये हमेशा पवन सिंह ही का, चाहे कतनो हालत खराब रहे। हमारा याद बा कभी समय में पवन सिंह जब सब खाली दौर पवन सिंह के बहुत खराब भई रहे, जब गाना बहुत कम व्यू जाते रहे, तो उस समय भी पवन सिंह हम देखत रहे कि अपन तरीका अपन यूनिकता जो उनकर खासियत वो चीज के करत रहले, अब प्रयास करत एक दिन सफल होकबे करले, गाना बाजबो करे लगला। तो ज्यादा बात ना करम, सब टॉप लेवल के बाद जो हम डिटेल लिख ले बानी वो आप लोग के बीच में बात कर ले जाओ। गाना के बारे में बात कर ले जाओ तो गाना के फीचरिंग नीलम गिरी के जोड़ी बहुत दिन के बाद ये लोग जोड़ी आई बा, अब बहुत सुंदर अच्छा लगा। नीलम गिरी भी मस्त लग रहा बड़ी। और बात कर ले प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े, आशुतोष तिवारी जी गाना लिखले बड़े, नया क्रिएशन सबके लिए बड़े, लेकिन पब्लिक से कनेक्ट नहीं हो पाओ अतना बाटे। और बाकी समय बताई कैसन का होता, ऐसे गाना के व्यू भी हमारे देखा तनी कम जा रहा बा, तनी ऐसा उच्च लेवल। बाकी डायरेक्टर गोल्डी जायसवाल जी बारे, कोरियोग्राफर सनी सुनाकर, सर क्या आप लोग काम करते हैं यार, भोजपुरी के स्टैंडर्ड है आप चेंज कर दीजिए। विभांशु तिवारी जी, बाकी दीपान सिंह जी, विभांशु तिवारी जी अगले तुमका कहानी की जनरेशन चेंज के लिए नया दौर शुरू कर दिले। वो दीपांश जी के कहानी कहा गजब। अब आप लोग को मतलब ना कहे एडवांस की वीडियो एडवांस बना दिल बन जा, मतलब हम जो आप लोग काम कइले बन, काम जो देखैले बन जा, फिल्म में इतना बड़ फिल्म के गाना फिल्म ना इतना बनेला, हर मुखड़ा अंतरा दूसरे को अंतरा में सब चीज चेंज, ड्रेस लोकेशन सब अभी आगे हम नोट करे वाली बात करब। बाकी सब ठीक बा, नाम लेबे के नहीं। शिल्पी राज पवन सिंह के साथे गइले बाड़ी और ये गाना जो बा उषा फिल्म पर रिलीज हुई बा। उषा फिल्म के मालिक गजब रोल कइले बड़े महाराज। बात करी जो डिटेल जो हम लिखले बानी, भोजपुरी के पुरान धुन बा भैया, असली देहाती प्योर ठेठ भोजपुरी कहल जाला नु, वो टाइप के पवन सिंह गायकी कइले बड़े, उहे धुन लेके उठैले बड़े, जोन की भोजपुरी में कई गाना ए धुन में एक क्वालिटी में मिल आप लोग के देखे के मिल जे, जिस तरीके से म्यूजिक भी बाजल बा, बीच में अंतरा में भी जो बोलबाजी नियन आ रहल बा, पवन सिंह भी शुरू में बोलबाजी कर रहल बड़े। ये कुछ बहुत यूनिकता बा भोजपुरी के लेके, टोटली बहुत एक गाना में बहुत कुछ समेटल गइल बा, बहुत जबरदस्त बा। सेटअप भैया गजब लगावल बा, का मतलब गोल्डी जायसवाल जी का काम लोग में, मतलब सेटअप अब देखनी है, मुखड़ा में अब देखनी है, मुखड़ा में का देखनी है, स्टेज पे एक तरफ देखी जाता नचनिया नाचत तारी, एक तरफ कवाली वाला सेटअप रखल गइल बा, एक तरफ म्यूजिशियन लोग बालो गावता लोग एती करता, सामने पवन सिंह जी सोफा पर बैठल बड़े, अगल बगल बॉडीगार्ड लोग बाटे, मतलब खास तरीका से सिर्फ मुखड़ा के बात करता नहीं, अंतरा में अलग ही चेंज हो जाता। मतलब इस सेटअप पवन सिंह मतलब गजब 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 सेटअप बनावल के बाद सैल्यूट बे खातिर। वीडियो बहुत जबरदस्त बा, वीडियो बहुत जबरदस्त बा, एक लेवल के वीडियो आवे तो मजा आए, ऑडियो बस तनी जानदार और होई तो मजा आ जाए। बात करें पवन सिंह के में लुक और ड्रेस कमाल के बा, पवन सिंह के लुक जो बा ड्रेस बा, पवन सिंह के लुक अंतरा में देखी, तो पवन सिंह कई बार लोग देखे के मिली बंदूक, लेकिन पवन सिंह के लुक नया कहां बाटे, जो पहिलका अंतरा शुरुआत होता ट्रैक्टर सेंट्री करत रहे, आ धोतिया पहन के ऊपर से कुर्तावा बेले बड़ा, बंदूकिया लेले बड़े, आ सबसे नोट कोई नहीं है स्पोर्ट शूज पहले बड़ा, मोजा मतलब बड़ा, मतलब ये नया चीज पवन सिंह के सबसे यादगार लुक आपके रही। और मैं जो स्माइल दे रहा बड़े बंदूक से, वो सब फोटो वायरल हो खेला बाड़े सब। बाकी हमें यूनिक बात का भइल बा, पिछले गाना और ये गाना के यूनिक का चीज बा, मिलत जुलत का चीज बा, ओहो में रसगुल्ला के बात हो रहल बा, आयो में रसगुल्ला के बात हो रहल बा, ठीक बा, जलेबी रसगुल्ला लगाना आइल बा। आ दूसरा का यूनिक बा, पवन सिंह को ऐसा लागत है कि पवन सिंह के पहचान बन चुकल बा ट्रैक्टर, धनिया वाला गाना में भी ट्रैक्टर, एगो में भी ट्रैक्टर लागत। अब ट्रैक्टर की मतलब हमें लगता है ट्रैक्टर के पवन सिंह प्रचार कर रहा बड़ा, हर गाना में ट्रैक्टर से एंट्री करता है। और ये में सबसे यादगार चीज का बा लंटेन और लाठी, जब नीलम गिरी के डांड पे चारों तरफ से लाठी लागल बा, हम ललटेन लटकल बा, हमारा लगातार आरजेडी के प्रचार करता। गजब के सीन, यादगार सीन बा। पवन सिंह की लुक जोन बताई है, जूता मोजा पहनले बड़े, गन ले बड़े, लुक आहा। और विकी सिंह के रोल गजब महाराज के बड़े, मुखड़ा अंतरा आप लोग देखनी जा अलग अलग सेट, समझ लगता है फिल्म में भी ना, फिल्म के भी फेल कर दिल बा कि मुखड़ा में अलग सेटअप, अंतरा में देखते हैं मुखड़ा में का देखा जाता कि ऐसे कहीं समियाना में पार्टी हो रहा बा, नाच रहा बा, वो सेम लोकेशन ड्रेस सब बदल जाता है। पहिलका अंतरा में का हो जाता कि बाजार के सीन दिखावे जा रहल बा, में कुछ बेचाता एथी हो रहल बा, पवन सिंह जी में बात पूछत रहे, फिर ओकरा बाद दूसरा का अंतरा में क्या बदल जाता, खेत में लेके चल जाता लोग के, लंटेन लाठी उठी लोग के लगाता, मार पुअरा और रखल बा। मतलब एक गाना में इतना कुछ दिखा दिहल गइल, हर सीन में बहुत कुछ देखे के मिलल बा। ई गजब बा, डायरेक्टर साहब के सैल्यूट बा, दिल से एकदम सैल्यूट बा। बैकग्राउंड की जे लड़का लड़की भी वालों गजब के मेहनत के वाला, परफॉर्मेंस भी गजब के वाला, और वो लोग के एक साथ कंटिन्यूटी बना के जोन हेने काम हो रहा बा तो होने काम हो रहा
बा जौन हीरो हीरोइन करत रहे उहे चीज सेम करवावल ई खातिर डायरेक्टर और कोरियोग्राफर साहब के सैल्यूट बाटे। लास्ट में नीलम गिरी के भी लुक जबरदस्त बा, पवन सिंह के साथ जोड़ी बहुत मस्त लाग रहा बा। सब मिला के वीडियो के बारे में बहुत कुछ कहे के बा, इतना कुछ मेन खास बात रहे जो आप लोग के बीच में हम कहनी है। कैसा लगा आप लोग का रिव्यू नीचे कमेंट सेक्शन में बताइए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, प्यार से बात दीजिए। जय भोजपुरी, एकता बना के रखिए।